वो हमर निमित्त मरिस, ताकि हम अब आके के अपन लिए का हो जाएं, मर जाएं। तो जीवन में हमन ला 60 मिले, 70 मिले, 75 मिले। अब जो मोर बाकी के जीवन हे, प्रभु जब मोर पाप ला माफ कर दिस, मोला जब धो करके साफ कर लिस, तो मोर जीवन के एक ही ठक उद्देश्य, प्रभु, अब ये जिनगानी ला मैं काकर लिए? तोर लिए जीना चाहत हूँ। आप ऐसे एक जीने वाला व्यक्ति ला शैतान चाहे 10 बार भी धक्का मार दे ना प्यारो, प्रभु उठा करके का कर दे। ऐसे एक व्यक्ति ला प्रभु अपन हाथ में लेथे, ऐसे एक व्यक्ति ला अपन हाथ में लेकर के परमेश्वर ह इस्तेमाल करथे। लेकिन जेला प्रभु के प्रेम ला पहचाने के बाद, चखे के बाद भी जेला अपन स्वार्थ, अपन इच्छा, अपन मर्जी ही करना है, ऐसे व्यक्ति ला सत्य समझ नहीं आए। एक समय रही, प्रभु के वचन बोलथे, जेकर करा ज्यादा है, ओला अउ दे जाही, जेकर करा थोड़ा कन है, ओकरो ला अउ रपोट के ले ली।